दूसरा एक महत्वपूर्ण विषय है कि नलवा के एक माइंस हमर क्षेत्र में आथे, जेन म हमर पांच गांव प्रभावित होवत हे। ओखर विषय में आज ध्यानाकर्षण सूचना रहिस हे मोर। ओमा मैं माननीय मंत्री जी ला अवगत कराए हूँ कि भाई, पांचों गांव से, जो ग्राम सभा से भी पारित हो गए हे, अउ जब गांव वाले मन नहीं चाहते, ओमा काफ़ी सारा प्रभाव पड़त हे, शमशान हो, तालाब हो, या फिर गौठान हो, चारागाह के जमीन हो, स्कूल हो, सब में असर पड़त हे। तो ये जन सुनवाई जो है 25 तारीख के, वो रद्द होना चाहिए और ओखर आवंटन भी रद्द होना चाहिए। एखर मैं सरकार से आग्रह करे हूँ, मैं कहूँ कि ये जन भावना है, जन भावना ला मैं आप तक पहुँचात हूँ, ये बात ला बोले हूँ, और मैं आशा करता हूँ कि ये ला रद्द करे जाना चाहिए। ये जो जन सुनवाई के विरोध हे, लगातार लोगन मन करत हे, वहाँ मीटिंग भी होवत हे, लोगन मन के कहना है कि जन सुनवाई होना नहीं चाहिए। त आश्वासन जो मिले, ओमे आप मन ला लगत हे कि ये जो जन सुनवाई, वो रद्द हो जाही? देखिए, मैं खुद सब सरपंच मन के साथ बैठे रहे हूँ और सब जनपद और सब जिला पंचायत वाले मन ला बला के कि भाई, हमर क्षेत्र के आम जनता के और सब जनप्रतिनिधि मन के का राय है, ये जाने बर मैं खुद बैठे रहे हूँ। ओखर मन के ये विषय में असहमति रहिस हे और मैं ये बात ला बोले हूँ कि ये मैं महूँ असहमत हूँ कि अगर हमर क्षेत्र के जनता अगर जन भावना नहीं है तो हम वो चीज़ ला नहीं होन दन अपन क्षेत्र में। ये बात ला मैं खुले तौर पर बोले हूँ, वही बात ला, वही भावना ला मैं आज यहाँ व्यक्त करे हूँ। अब एमा फैसला होही कि एमा का होना है, लेकिन हम अपन बात ला रख देन, वो ये बात ला तो तय है कि हम एला आन नहीं देन।